तू जी जाना चाहिए। हाँ सर, हाँ। चकरदाई रे, आज के बाद अपन राज ला ना कोई नहीं बताओ। ये सारा अगर घर में जाके बता दिही ना, त आज गड़त ले मारही मोला। चलिन पहले खातू ला तो छीन ले। अरे उठा ना रे टूरा हो, ठाड़ बेरा हो गया हो, अभी ले तुमन के नींद नहीं खुलत हे। डेमचुल, ये डेमचुल, अरे टेंगना उठा ना रे, खातू तू छींचे जा धन नहीं जाओ रे बेटा हो। अरे सुतेन दे ना ओ, काल चल देबो, अभी तो पानी भरे होही मरत ले खेत मा। अरे नहीं भरे रे, तोर दादा देख के आ गे, जाओ ना बेटा हो, जल्दी आ जाहू रे तुमन। अरे दादा के देखे मा थोरी होही वो, हमन खातू ला छींचबो त हमन देख के आबो त होही, अउ हमन 10 बजे आराम से उठ के जाबो देखे बर, तैं टेंशन मत ले। ये रोगहा मन जिंदगी में नहीं सुधरे, रात कन 10-11 बजे ले मोबाइल ला कोचकही, अब बिहनिया कन जल्दी उठे कहिबे त नाटक करत रही। अउ जल्दी उठा रोगहा हो, नहीं त गरम गरम तेल ला ना तोहर ऊपर में उलद दूहूं। अरे तैं काबर टेंशन लेके बोमियावत हस ओ? अरे झन बोमिया दाई, तोर ब्लड प्रेशर ह बढ़ जाही ना, त हमन बर दिक्कत हो जाही। त टेंशन मत ले ओ, तैं चुपचाप साग ला रांध, अउ हमन खा के जाबो खातू छींचे बर। कइसे डेमचुल भाई, बने कहत हों ना गा मैं ह? हाँ रे टेंगना, बने कहत हस। अम्मा टेंगना ठीक कहत हे वो, हमन थोकन टाइम में चल देबो ना, अउ जल्दी जल्दी तैं साग ला रांध ना अम्मा, त तो जाबो वो खा के। अरे हाँ रे डेमचुल बेटा, साग ह चूर जाही रे, तुमन उठिया पहले मुंह कान धोहा त तो रे। अरे नहीं लगे मोर दाई, हमन बिना मुंह धोए ना फूसी मुंह में खा लेबो, तैं टेंशन मत ले। दादा ये रोगहा तो अउ बरफ घसे के नाम में चार हाथ दूरिहा रहिथे। ले जल्दी जल्दी आवा। हाँ अम्मा, हाँ, बस 5 मिनट अउ सूत जात हन, ओकर बाद उठ के हमन आबो। कइसे टेंगना भाई? हाँ, डेमचुल भाई बने कहत हे। अरे रोगहा हो, जल्दी आहू त जल्दी खा के जल्दी जाहू रे दवाई छींचे बर, नहीं तुम्हर दादा ला भेजत हों बेरा हो। ए डेमचुल भाई, चल चल बाबू ला भेजहूं का, जल्दी चल। अरे रुक बे, दादा ला डरात थोड़ी हन हमन। अरे डेमचुल भाई, तोला याद नहीं हे का गा? अउ तैं नहीं डरात होबे दादा ला, मैं तो मुतत ले डरात हों। एक घा तोला पटक पटक के मारिस हे त गिला के साथ पीला घलो हो गे रिहिस तोर, याद नहीं हे का? अबे हाँ रे भाई, भुला गे रहेंव रे, वो का हे ना, बने दिन हो गे मार नहीं खाए हों, तेकर खातिर याद नहीं आत रहिस हे। ले चल चल। अरे आत हदन बलावा तुहर दादा ला मैं रे। तैं काबर दिन भर दादा के धमकी देत रहिथस माता राम? नहीं रे बेर्रा हो, जब तुमन जानत हा तुमन ला खातू छींचे बर जाना हे कहिके, त नाटक काबर करत हा रे, जल्दी नहीं उठ सकत रहा तुमन। नहीं अम्मा, याद रहिस हे, याद रहिस हे, बस तोर भात साग के चूरत ले हमन थोकन अउ सूत जाइन कहिके सुते रहेन। अरे डेमचुल बेटा, त मैं टेंगना बेटा ल तो बता दे रहेंव रे, साग ह चूर गे, आके खा के चल देवा कहिके। ये सारा टेंगना के आदत ह कभू नहीं छूटे अम्मा, देख ना। दादा, मैं का करेंव डेमचुल भाई, बिना मतलब के मोला कहिथस तैं ह। तोला तो पहिली के, चुप साले, एकदम चुप, मुंह बंद कर एकदम, एक थप्पड़ दहा ना गिंदर जाबे। दादा रे भाई, ये रे बेटा हो, अब लड़ाई नहीं हो रे, हो गे तेन हो गे। अब छोटे भाई समझ के माफ कर देना रे डेमचुल। अब जाओ बेटा, जल्दी खातू ला छींच दूहू रे, नहीं तो पानी गिरही ना, त फेर खातू छींचत नहीं बनही। नहीं, देख ना अम्मा, मोला झूठ ना बिल्कुल पसंद नहीं तेकर दाई। लेकिन अम्मा, मैं तो कुछु नहीं बोले हंव वो। चुप कहा था ना साले, समझ नहीं आत तोला। ले भाई गे बेटा, कुछु नहीं होय रे। अब बड़े भैया गारी देथे, कुछु नहीं होय। ले भाई गे, चुप हो जा, हो जा। हाँ वो, छोटे होय के ही तो घाटा तेकर दाई, बिना गलती के ना, जेतना बात तेतना सुना डरथे। तेकर दाई, अगर मैं बड़े त गेबड़ी धर के साला करिया में बोथ देतेंव। नहीं रे बेटा, ओसनहा नहीं कहे रे अपन ले बड़े ला, एसनेहे सिखाए हन तोला रे। ओकरे ले तो पावर दिखा दे, ओसने सिखाए हे कहिके। ले जा बे जल्दी, खातू ला निकाल बे। जा बेटा जा, जल्दी निकाल डारहू रे, जा जा। त मैं का निपोर म जावं, गाड़ी ह तो पंचर हो गे हे, त कामा लेगबे? चल मुड़ी म बोह के लेगबे, चल तो। ले ना त जा रे, मोर रेंजर साइकिल तो आवा, जा रेंजर म निकालबे। तेकर दाई गा छोटे समझ के एकदम एक न काम ऊपर काम दे दिस। देखबे तो रेंजर के ऐसी की तैसी करहां मैं। ओ दे मन, देख, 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 ओ दे मोर रेंजर साइकिल कुछु होही ना तो सारा चोला बांध के फेंक दूं नदिया वो मैं। अरे कुछु नहीं करे। ले अम्मा, हमन खातू छींचे जात हन, आबो त हम भात ला खाबो। हाँ, हाँ, जावा, जावा। मोर से तीन पांच के बड़का अम्मा के आगू मोला नीचे देखाबे। अब बतात हंव तोर रेंजर साइकिल के ऐसी के तैसी नहीं कर दूं ना, तब तक नहीं छोड़ंव मैं। ले तो एक बोरी यूरिया ला लाद दे, निपोर जा का कर लेबे, बर मुंह देखत हंव। ले तो अब लागबे मोला। दादा, अबे टेंगना तैं किसे करवास बे? अबे साइकिल तो पचक जाही रे। पचक जाही त पचक जाही निपोर, मैं का करंव? मुड़ म बोह के थोड़ी लेगहूं तैं खातू ला। अबे त आधा ला नहीं जोरी तेरे। आधा वाला नहीं जानंव, लेगना हे त पूरा लेग, नहीं त मैं नहीं जानंव, मैं जात हंव घर म। ले रे भैया, चल चल, साले के इस बार अच्छा दिमाग लगाए बदला ले के। हाँ, अब तैं कुकुर सही दिमाग लगाए त अम्मा के आगू में जब देख तब मोर बेइज्जती करत रहिथस। अगर मैं बड़े रहते ना, त तोला तावा में तेल के साथ फ्राई कर देतेंव। ले रे मोर बड़े भैया, गलती हो गे, आज के बाद तोला नहीं लागों मैं, लेकिन साइकिल ला तो उतार दे रे भाई, साइकिल ला बहुत मुश्किल में लेवाए मोर बर। हाँ, मोर इज्जत तो फोकट के आगे, दू कौड़ी के मोर इज्जत हे। अरे माफी तो मांगत हंव रे भाई, माफ कर देना गा, आज के बाद तोला नहीं टोकंव कहत हंव, बिना मतलब के तोर से पंगा ले पारेंव। अब जाने, आज के बाद पंगा लेबे ना, तहां ल बताहूं मैं तोला। अब चल पाछू ला धर। चल रे भाई, मोरे साइकिल मिलिस हे तोला। देख के बने धर रे बे, गिरही ना त तोर ऐसी के तैसी कर दूं मैं। हाँ, हाँ, नहीं गिरे, नहीं गिरे, ले चल। अरे बने ठेल ना निपोर, एती पूरा वजन ह मोरे ऊपर आथे। ठेला तो आवा रे, अउ जोरहा ठेला का रे टेंगना? त जोरहा नहीं ठेलबे त का धीरे ठेलबे अउ? मरहा पटरू सही ठेला, बने जोरदार ठेल ना। हाँ? तोर ऐसी के तैसी सारा नितोर, चल ठेलत हंव। साले नितोर, मोला लागत हस बड़का, अब धर बेटा फेंका लगा के। अरे नहीं नहीं डेमचुल भाई, अरे नहीं गा, मजाक करत रहेंव भाई के। अब बहुत हो गे बेटा मजाक ह। अब देख मैं फेंकहां, सीधा खेते में जाके गिरबे तैं ह। अरे भाई गेन गा, मैं इतने की पारंव तोला। तैं ह मोर से पंगा ले, डेमचुल से पंगा ले तैं ह। अब फेंके बिना छोड़बेच नहीं करों। जय बजरंग बली, इतना दूर मेलबे, इतना दूर मेलबे कि वापस आत ले ला सात जनम लग जाय सारा ला। अरे भाई गेन रे दादा, अब तोला नहीं कहंव कुछु, भाई गेन, छोड़ दे, एक बार छोड़ दे, हई। नहीं छोड़ा मतलब नहीं छोड़ा, तैं डेमचुल से पंगा लेके बहुत बड़े गलती करे हस। जय बजरंग बली। ये दाई मार डारे तेकर दाई ते। धर सारा नितोर, मोर से पंगा लेबे रे। अब पता चलही तोला डेमचुल से पंगा लेके का अंजाम होथे तेला। घंटा में लेके आबे बे, एतने टाइम करत रहिबे त कै घंटा में हमर खेत सिंचाई खातू ह? अरे लेके आ दो नहीं यार, ये बोरी चिरात नहीं, नहीं बोर पत्ती घलो लेके नहीं आए, दांत में चाबे ला पड़त हे। वाह, एकरे बिना रे साले बरस उरस बने घसे कर त दांत ह चाकू सही धार रही कहिके। अब बरस नहीं घसबे त एतने नहीं कटाईबे। अरे ले नहीं यार, लेके आवत हंव, दिमाग झन चाट तैं ह। ले रे भाई, ले जल्दी लेके आ रे, बिना नाना थोड़ी बनी, समझे कर ना बात ला रे, टेंगना तहूं नहीं समझस। अरे नाना तो हंव डेमचुल भाई, तहूं दिमाग झन चाट, मैं लेके आत हंव, रुक थोकन। हाँ रे भाई, रुके हंव रे, रुके हंव, लेकिन जल्दी लेके आ रे, जल्दी छींचबो त जल्दी जाबो। हाँ, हाँ, बस 2 मिनट, 2 मिनट। ना, ना। ये ले दहा डेमचुल भाई, अत्ती वजन तेकर दाई। दादा, ते ओतक ला काबर लेके आ गे रे? अरे धर ना डेमचुल भाई यार, तहूं नानबे तभो दिक्कत, नहीं नानबे तभो दिक्कत, दाना धर, नहीं सब लोग पानी में डाल नहीं जा घुर जाही। अरे नहीं बे, नहीं, नहीं, रुक, रुक, धरत हंव, धरत हंव। हाँ ले जल्दी आ, जल्दी। ले दे बे। ए ले धर। डेमचुल भाई ते छींच के आबे, मैं घर जावत हंव। अरे रुक ना बे, अगर खातू छींचा के पहली बेटा ते घर चल देबे ना, त महूं खातू ला फेंक फाक के चल दूहूं, अउ दाई से तोला मार खवाहूं मैं ह। तेकर दाई एकदमेच मरना हे गा मोर, ना तो घर जाना तभो नहीं बने, ये में रहिए तभो नहीं बने, त का करों बता मैं का करों? दे तोर सेटिंग संग बात करूं, मोबाइल ला दे तोर। सारा नंगरा नितोर, अभी एक बीता के नहीं हे, अब बड़का मोर सेटिंग संग बात करबे तैं ह बे। अरे अगर नंबर ला तो देख के देख, तेकर दाई अइसना अइसना बात करूं ना, तोर सेटिंग ह भूल के तोर से दोबारा बात नहीं करही। तेकर दाई रे, अगर खातू छींचे नहीं रहितेंव ना बेटा, तो तैं आज रोज जाते मेले। अउ अगर महूं ह खातू छींचे बर नहीं आए रहितेंव ना, तो तोर सेटिंग के बारे में अम्मा ला बता देतेंव, तहां ले पता चलतिस तोला। अरे ले ना रे भाई, छोटे छोटे घर में बड़े बड़े बात होत रहिथे ना यार। हाँ? एकदम दिल से काबर लेथस? ना ना, मैं दिल से भर नहीं लंव, दिमाग से घलो लेथंव। ज्यादा मोर से तीन बात झन करबे। हाँ रे हाँ बड़े भैया, नी करों, नी करों। जान डारे मैं त कोन खेत के मुरई हरस तेला। हाँ ले जा त जल्दी खातू ल छींच। अउ मैं जावंव घर। हाँ हाँ बिल्कुल सर, बिल्कुल जा सकत ह तुमन घर। अब पूरा खातू छींचाना चाहिए। हाँ सर, हाँ। तेकर दाई रे, आज के बाद अपन राज ला ना कोई नहीं बतावंव। ये सारा अगर घर में जाके बता दिही ना, त आज गलत ले मारही मोला। चलिन पहले खातू ला तो छींच लेथंव, नहीं तो ओकर मार अलग खाहां, एकर मार अलग खाहां।